सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। त्रिपुरा में मानिक शाह त मेघालय में कोनाराड संगमा बनलन मुख्यमंत्री। आज राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू पंजाब जयतन उ वहां स्वर्ण मंदिर में टेकतन माथा। नागालैंड में जदयू स्टेट कमिटी भंग कर देवल गेल। छत्तीसगढ़ के टीम 9 तारीख से लेके 11 तारीख तक बिहार के अलगे-अलगे जिला में शराबबंदी पर करतक मंथन। पटना के नेपाली नगर झोपड़पट्टी में आग लगे से कैकन झोपड़ी जर के हो गेल खाक। बेतिया में रंग लगावे के बात पर होयल बवाल, दोनों तरफ से चलल ईंटा पत्थर। पुरी के शॉपिंग कॉम्प्लेक्स में आग लगे से कैकन दुकान जर गेलक। आप लगौलक आरोप कि तिहाड़ जेल में मनीष सिसोदिया के खुखार कैदी के बीच रखल गेल हे। होली के मस्ती में देश भर में होयल हादसा में 50 से बेसी आदमी के जान चल गेलक। जमुई सड़क हादसा में भाई बहन के हो गेलक दर्दनाक मौत। बाढ़ में एगो पिकअप वान 5 आदमी के कुचल देलक, जेकरा में 1 आदमी के मौके पर मौत हो गेलक। लाहौर में पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के समर्थक सभे पर पुलिस दागलक आंसू गैस के गोला। पाकिस्तान के इस्लामाबाद में औरत मार्च हिंसक हो गए, जेकरा चलते पुलिस के लाठीचार्ज करे पड़ल। WHO के रीजनल डायरेक्टर ताकेशी कसाई के नस्लीय टिप्पणी करे के जुर्म में कर दिल गए बर्खास्त। गारसेंटी बनतन भारत में अमेरिकी राजदूत। ढाका के 6 मंजिला इमारत में होयल विस्फोट, जेकरा में 16 आदमी के मरे के खबर है तो 100 से बेसी आदमी हो गए है घायल। गुलरबेल गांव में होली खेलत परिवार पर आके गिरल तोप के गोला, जेकरा में 3 आदमी के मौका पर मौत हो गए, तब कितने लोग घायल हो गए। बेलागंज के राम बिघा में गोलीबारी में 4 आदमी लोग हो गए घायल। और अब कुछ खेल के समाचार। भारत और ऑस्ट्रेलिया के बीच चौथा और अंतिम टेस्ट मैच अहमदाबाद में। ये मैच के ऑस्ट्रेलियाई प्रधानमंत्री एंथनी अल्बानी के साथे भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भी कुछ देर तक देखला। WPL में गुजरात जॉइंट्स आरबीसी बेंगलुरु के 17 रन से हरा दिलक। आरबीसी के ये लगतरिये तीसर हार है। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के